रायगढ़ के कोड़ातरई धान उपार्जन खरीदी केंद्र में रायगढ़ कलेक्टर कार्तिकेय गोयल अउ एसएसपी सदानंद कुमार, जिला पंचायत सीईओ जितेंद्र कुमार यादव अउ प्रशासनिक दल बल के साथ में 6 नवंबर के दिन में कोड़ातरई धान खरीदी केंद्र ठउर में पूजन पाठ कर धान खरीदी के शुभारंभ ल घलो करिस हवय, जहां धान फड़ में कोड़ातरई के किसान चंपत लाल पटेल द्वारा 80 क्विंटल पंजीयन में धान में श्री गणेश ल घलो करिस हे अउ धान खरीदी में पहुंचे प्रथम किसान चंपत लाल पटेल ला रायगढ़ कलेक्टर कार्तिकेय गोयल हर श्रीफल, साल, नारियल भेंट कर कोड़ातरई के किसान चंपत लाल पटेल के संग में धान के उपजाऊ खेती संबंधी गोठ बात ल घलो करिस हवय, जहां धान खरीदी फड़ ठउर में किसान मन के सहूलियत ल ध्यान में राख करके खरीदी ठउर में पानी, पेयजल, बैठक सुविधा सहित अन्य समस्या के निदान बर प्रबंधक मन ल घलो आदेशित घलो करिस हवय, जहां धान खरीदी केंद्र ठउर में किसान मन ल सुविधा उपलब्ध हो सके, जहां आने वाला समय में सबो किसान खरीदी केंद्र में किसान मन के धान बिक्री में आसानी और सहूलियत हो सके।